नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के एक नया ब्लॉग वीडियो में आप सब झन के स्वागत है। तो संगवारी हो, अभी तक ना हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब नहीं करे हो, तो सबसे पहले हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब कर देव और ज़्यादा से ज़्यादा ना अपन संगी संगवारी मन करा शेयर घलो कर दो। तो संगवारी हो, अभी हमन ह जाबो आज सेमरासी जाबो संगवारी हो, तीजा नाने बर। अभी जो है बिहाव होइस ना हमर दीदी के, ओला तीजा नाने बर जाबो। और अभी बहुत ज़्यादा पानी वानी गिरत हावे, देख सकथो कुछ इस प्रकार से ये दे संगवारी हो। और अभी का का बनात हावे तेला तुमन ला देखाथों। और ये तनी माँ ह बनात हावे, ये तनी संगवारी हो देख सकथो, ये माँ ह मस्त पिसान ल हे कर डरे हावे मस्त। हाँ, मोहन देवत हे। महूँ ल तो बोले नहीं है का कथे तेला। और ये दे का हरे ते महूँ नहीं जानत। डालडा है। डालडा हरे संगवारी हो। और ये तनी यहाँ दे पूरा हे कर डरे हावे ने, का हरे? खोबरा। खोबरा। हल्दी और तिली। पूरा मिक्सिंग करे हावे संगवारी हो। एला बनाही हे का कथे, कठवा रोटी बनाही। कटवा करे, कटवा। हाँ, नहीं। कठवा, कटवा। कटवा। हाँ, कटवा रोटी बनाही संगवारी हो। और ये हरे गुड़। त संगवारी हो, मैं गुड़ और ये मन ला बताए रहे हावों ना, ते मन ला पूरा मिक्सिंग करत हावों। देख सकथो कुछ इस प्रकार से जो है मिक्सिंग करत हावों ये मन ला। हाँ, दे। एक गुड़ लटके हे, ये तेल धो करबे। पूरा सब ला धो के। ऐसे ऐसे करना, ऐसे नहीं ला के। हाँ, उसने तो करत हे ना। तो संगवारी हो, ये तनी कुछ इस प्रकार से मिल गए हावे। तुमन ला दिखाए के कोशिश करूँ संगवारी हो। फाइनली रिजल्ट निकल गए हावे, कुछ इस प्रकार से जो है बन गए हावे, देख सकथो, दिखत होही। बने कुचरा हे का? हाँ, बने कुचरा हे। ये दे दे मन ढिंढा ढिंढा हावे। हाँ, ये मन ऐसे ऐसे चपक। ये मन ला? नी चपका, तू तो। अरे, ऐसे करके चपक। हाँ, चपका आगे, चपका आगे। उसने कर करके। त संगवारी हो, थोड़ा थोड़ा ढिंढा ढिंढा हावे, तेला ना टोरत हाबो, काबर कि खाए के बाद अच्छा से मजा आए। जैसे काबर कि गुड़ ह पता मत चले, ओकर लिए जो है एला ये करत हाबन, मेलत हाबन। संगवारी हो, ए तनी जो है मेले रहे हावों ते ह मस्त एदे कटिंग वटिंग करत हावे कुछ इस प्रकार से। और पापा भी लगातार ए तनी काम करत हे। कोन मन ला? हाँ? उर्मिला का? रायपुर का बर? अच्छा है हॉस्पिटल। रायपुर में, धमतरी में। रायपुर। त रायपुर, त धमतरी में तो घलो का रहिस का ओमन ह का? धमतरी में आ रहिस ना, वो दिन बताए रहूँगा। त हे में तेलिन सत्ती में आ रही, तेलिन सत्ती का, डोड़की में। त संगवारी हो, ए तनी देख सकथो, माँ ये करत हावे, बेलत हावे रोटी बरोबर। त संगवारी हो, ए तनी माँ ह देख सकथो, एदे मांजत हावे। गाड़ी हरे का इससे? हाँ, गाड़ी हरे। अब बिना चाहिए से। वो मन नहात हे गुडू में। का पता का करत हे ते। जाओ ना, जल्दी तैयार होए का। हाँ। संगवारी हो, तनी जो है ना, सब आदमी मन मस्त बैठत हावे गाड़ी में, तुमन ला दिखाए के कोशिश करथों। देख सकथो संगवारी हो, सब मस्त बैठ गए हावे। और ये तनी माँ घलोक बैठे हुए, कैसे करत हे कर बैठ के ते। देखा तो पाए कर होए हजार तेला। चलो, हमहू जात हूँ। चलो, बैठो। हाँ, दुर्गेश है, नहीं पता कहाँ है ते। चलो संगवारी हो, बैठ गए हैं, देख सकते हो, यहाँ दद्दू बैठे हैं, यहाँ भैया बैठे हैं। अरे, तनी देख सकते हो, मस्त बैठ गया हवे। अब सामने में जो है, ओ तनी और बैठही। और ये तनी भैया का करत हवे, का करत हे भैया? इंस्टाग्राम चलात। इंस्टाग्राम चलात हे। हेलो संगवारी, आज हमन जावत हन सेमरा सी, तो हमर बुआ लाने बर जात हन, पहली तीजा। हाँ। तो जात हन, वीडियो में बने रहू, सब्सक्राइब जरूर करहू। लाइक करे। हाँ, लाइक करे बर बिल्कुल झन भूलहू। लाइक करे बर भूलहू झन। त संगवारी हो, हमन जो है सेमरा पहुँच गए हाबन, ये देख सकथो, मतलब ओकर घर है ना, ज़्यादा दूरिया नहीं है। वो कार वाला दिखत है ना, सामने में जो कार वाला है, वो हमन ला लेगत है ओकर घर में। ये संगवारी हो, हमन जो है सिरदार मंदिर के पास पहुँच गए हाबन। तुमन ला जो है दिखाए के कोशिश करत हूँ। देख सकथो संगवारी हो, ये हरे सिरदार मंदिर, कुछ इस प्रकार से हावे। तुमन ला दिखाए के कोशिश करत हूँ, देख सकथो कुछ इस प्रकार से जो है सिरदार मंदिर हावे। त संगवारी हो, मैं अभी सेमरा में हाबों। त एकरा जो है हमन अभी छत में हाबन, अभी टाइम पास करत हाबन, भैया सन हाबन संगवारी हो। देख सकथो हमर भैया हावे एकरा, और अभी ना दीदी ह अभी तैयार वैयार होवत हावे, त अभी बस घर जाए के तैयारी हावे। कैसे भैया? कतका टाइम निकलबो घर? 5 बजे। 5 बजे? अभी कतका बजे? अभी कतका बजे? 4:30। 4:30? देखा तो। 4:30 तो बजे। देखा ना का? ये देख, 4:30। संगवारी मन नहीं पतियाल धरे हमर। 4:30 होत हे। तो संगवारी देख सकथो, 4:19 होए हावे, देख सकथो कुछ। 29। अच्छा, 4:29। तो अभी टाइम भी हो गए हवे, अभी थोड़ा लेट में ही निकलबो, तो हमर वीडियो पे बने रहो। तो संगवारी हो, देख सकते हो, दीदी ह रेडी हो गया हवे कुछ इस प्रकार से। अब हमन निकलबो घर जाए बर। कैसे दीदी? हाँ। निकलना है अब। बोरसी जाना है अब। कहाँ मंगलू? एमे नहीं बैठना है तोला, वहाँ में बैठना है पाछू में। त ये तनी अभी रुके रहा, बंद मत करे। अभी बैग वैग पूरा डलही। वाह, पूरा बैग वैग डल गे का? बैग वैग डल गे का? 10 रुपये दे न मोला। ये दे, 10 रुपये मांगत हे, तोला कहाँ के मिली भाई अभी का? अभी पूरा सियान मन अभी बैठी हे करा। का 10 रुपये लागही तेरे को? हाँ, लगेगा।